लो सा, हमें चावजी सा। हाँ सा। हुकम थे मार सान करो ज्ञान चर्चा। अच्छा, आप जब एक ज्ञान री बात कोई आऊं। हाँ सा, ज्ञान री बात आपने सुणावां। हंसा सरवर ना छोड़िए, जे जल खारा होय। होय। चीलारा चीलारा भटकता, थाने भला न केवे कोय। बाजी बा। डूंगरियां रा बाळियार, ओछा तणा सनेस। सनेस। बहता बहे उतावळा, बे तुरत दे देवे छेह। छेह। हळदी जळदी ना तजे, खटरस तजे न आम। आम। असली ओगण ने भाई नहीं तजे रे, गुण ने तजे गुलाम। अब गुणी मिनख वे जको मारसा कम मिलिया करे। कम मिला सा। जणा गांव रो ठाकर हुता, बारे पांच आगे आदमी हुता। हुता। सभा सोबत सुबह 8 बजे लगा 12-1 बजे तो ये बात ही रहती। हाँ, ज्ञान चर्चा करता सा। अच्छा, राजा जिले रा मालिक हुता, जोधपुर दरबार, बारे भी बा बैठक में बोलो। हाँ, बिल्कुल बेटा सा। और पूरी भारत री राजधानी दिल्ली, तो दिल्ली में ही बा आ गई। बैठक बेती। भाई, आज ही हुए है, और हाँ, मंत्रिमंडल हुए संसद में ज्यूं। तो हमेशा उठे कुण के गुणी मिनख हुता जको। हाँ रे, उतार मानी राखता सा। दीन दिल्ली रे बादशाह पूरी खोज करी भारत री के भाई भारत में गुणी मिनख लकड़िया पर सोधा किताक मिले। पूरे भारत री शोधना करी तो रामदयाल जी बोले पांच ही आदमी। ओहो हो, इता में पांच ही। पूरे भारत में गुणी मिनख पांच ही मिलिया। वाह भाई चंपालाल जी, राव जी वाह। पीतल से मजलस गई, तानसेन से राग। राग। हसणा, रमणा, खेलणा, पूछणा, गंग और बीरबल रे साथ। साथ। ए पांच गुणी मिनख पूरे भारत रे मायने दिल्ली बादशाह ने। हाँ। हमेशा री आरी उठ दिपटी। अकबर ने बई मिलिया पांच। बई मिलिया पांच। अकबर ही निचोड़ निकाली। बोरो ही निचोड़ निकालियो। जड़ी बात री बोले जरूरत होती। बेड़ो म्यानो तैयार। जड़ो म्यानो तैयार। बाजी बा राव जी। अब जोधपुर दरबार महाराजा मान सिंह जी। बाजी बा। दरबार रे हमेशा ही बा बैठक सुबह 8 बजता ही लाग जावे। अबे पांच आदमी जको बे अलग-अलग जाति रा, एक जाति रा कोई नहीं, अलग-अलग जाति रा, अलग-अलग आदमी। क्यों? के बे तो परीक्षा करे गुण री। गुण री। भाई गुणी मिनख वे जको अपनी सभा में आज अठे। हाँ, मैं एक जाति हूँ लेणो कोई। जणा बांकीदास जी नाम कर दोहा बाठ जी। ओहो। क्यों? के राव जी कवि रे घर में जलम और बाठ जी रो कवि रे घर में। हाँ, जलम हो। सरस्वती कंठा ही। सरस्वती कंठा। तो मान लो कवि रे बेटे तो माने सबसूं पहली जाणकारी। जां नी पूगे रवि तो वां पूग जावे कवि। अब बांकीदास जी, राव जी चंद्रभाण जी। आहा, वाह जी वाह। अली महमूद जी नाम खान साहब। ओहो। मुकुंद सिंह जी नाम चौहान राजपूत। ओ, बे। बे भी बारे बैठक रे मोइने। हाँ, भेळा। अब हमेशा री बा रामदयाल जी, रोज री मारसा बैठक हुए, बे बैठूरा, ज्ञान चर्चा, हनुमान जी सा, राणा राम जी, बे जो करे ज्ञान चर्चा करे है। हमेशा री बहुत अच्छी अच्छी आगली पुरानी कोई भी सारी चीज। हाँ, ज्ञान री सारी चीज बे पूछे, बे बतावे। बे पाछा भले अर्थ देवे, दरबार राजा मान सिंह जी बैठा बैठा वो पांचों ही आदमी री हथाई है जको पूछे। हाँ, सुणे। सुणे, आपरे कोई शंका है जको बोले बतावे। या करता करता रामदयाल जी हनुमान जी सारा ने कई दिन बदी तो गया है। एक दिन रो समाज भगवान री कृपा हुई है। राव जी ने कोई बारलो दौड़ो आय गयो है। आज और शाम री टेम में राव जी बोलिया, खमा घणी जोधपुर दरबार ने, नौ कोटि रे नाथ ने, दाता, ए काले री मारी गैर हाजर हुएला, और काले मारू आई जला को। आए सभा में उपस्थित हुई जला कोई। अब आप है जको लारे रोज कोई आप चर्चा करजो, हाँ। और एक दिन री दरबार करो छुट्टी। मानो हाँ। तो वाह भाई राव जी, जरूरी काम है जरा, तो आपने जावणो ही पड़सी। अबे पो फाटी पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो रे राजा भोजराज थे दो चिड़िया ने चुण। शशि सन्नी कर शीतल भई, चकवी उठ पति से मिलने गई। गई। धर्मत पात डोले, जागिए श्री राम नाम। दादर मोटो भैया बोले है। कोयना जिगोर कर रही है। सुबह 8 बजे तो जे जागी है, वे तो आपरा बोल हमेशा ही आज हमेशा बाजी बैठक लागती ज्यूं लागी सा। अबे दरबार आज विराजमान हो गया है। बाकीदास जी आयगा है, अली मेमन जी आयगा है, मुकुंद सिंह जी आयगा है। चारों ही तो आपरा बैठ। पण राव जी आया को। अब राव जी जो सभा में हाजिर नहीं। अब छुट्टी लियोड़ा सब आवे। राव जी ने छुट्टी लियोड़ी। अब दरबार विराजिया अर वे चारों ही आवरा तीनों ही बैठा। हाँ। अब बैठा पण मैं कह दियो कि एक ही चूंकारो पड़े। बोले ही नहीं। दरबार विचार लगो दकणी, आज तो तीनों ही गया। गया। और आया जो ही बोले बोला। बैठा है। पर बोले ज्ञान चर्चा की बात विगत। भाई चलो कुछ न कुछ तो कहवे। कहवे जदी। कोई न कोई वातावरण तो आगली लारली कोई भाई समय री दूजी। आज री चर्चा भी कह सके। बिल्कुल सही है। तो ए तो बड़े बिल्कुल एक ही चूंकारो करियो कोई नहीं। दरबार का यो आधो घंटो हुयो, घंटो। अरे दरबार कह्यो रे, आज अड़ी कोई आसोद री घड़ी आ गई है। बड़े कह दियो कि एक ही बड़े बोल, बड़े उर्फी। हाँ, सुस्कार ही सारे कोई नहीं। दरबार देख रे बोलिया, वाह राव जी, वाह राव जी, वाह राव जी। महाराज भाई। थारे दरबार राव भी जाके। थारे बिना। अगर जो अबे ई टाइम में राव जी अठे हाजिर होता। वाह जी वाह। तो हमारे कोई न कोई चर्चा बे है जो जरूर शुरू कर देता, शुरू करिया पछे आगे आगे गाम गया। पछे तो आगे आगे तो बढ़तो रहे। बड़ बिन बाज, चूक बिन हंसो, बिना तुरी उदमाद किसो, खड़ग बिन छतरी, लज्जा बिना स्त्री, तो पति बिना श्रृंगार। श्रृंगार किसो। भाई, बड़ बात रे माथे बात घणी उपजे। पर पहली बार जो बात पर नवी उच्चारण करे नी। हाँ, जणा आगे बहुत ही वो तो बुद्धिमान मिले, कोई वो ही कर सके। वो ही कर सके। अरे को मान लो। हाँ, ज्ञान री बात है, कौन चंपालाल जी? अबे रामनिवास जी, सार मान जी, राम जी खरा भरोसा भगवान रा है। वाह जी वाह। दरबार कह्यो, हमें आपने बोल रहो। पड़ी हमें। अरे, ए तो एक ही चूकर हुई। करे कोई नहीं। राजा मान सिंह जी देख रे बोलिया रे, बेटी रा बाप बड़ा बड़ा आदमी थे। हाँ भाई, भेळा ही एड़ा बैठा। हाँ, मानीजोड़ा मिनखो, बहुत इन बैठकड़ा मिनखो। तो थे आया जो चुपचाप बैठा हो और आज कोई चर्चा थे चालू ही। हाँ, कोई ज्ञान चर्चा आगे कोई बात बताओ कि हुणाओ। भाई खुद हाँ बोले बोले गूंगा बैठा जो बैठा। हाँ। ये तो पार पड़े को। पड़े को। जरा बहुत तीनों ही कह्यो रे दरबार तो राव जी री शोभा करे। हाँ। कि भाई अगर राव जी हाजर होता तो हमारे जो कोई चर्चा चालू जावती। तो तीनों ही कह्यो, हे ओ दरबार, खमा घणी नवकोटि रे नाथ ने, बस राव जी वे तो तीन दिन रुके। हाँ, बस मैं बैठा। मैं तीनों जणा बैठा तो आप रे पसंद। पसंद कोई रोजीना आवा, रोजीना ज्ञान चर्चा। अरे मान ली, पण आज राव जी, आज इज गैर हाजरी यार। अरे आज ही सुधरी घड़ी आय। थे पण बोलो ही हो कोई नहीं। हाँ, कुछ न कुछ सहते तो मायने कोई बोल का होता नहीं। हाँ। तो मैं मान ले तो भाई वास्ते रे मायने है अपनी तय चर्चा कोई भी चालू कर दी। तो आगे आगे तो बात, बात, बात आवती। जरा दरबार बोलिया, यूं करो, मैं थे थारू मैं देख लियो कि राव जी चालू कर दे, पर थारू मैं हाँ, बात चालू हुई कोई नहीं। ऐसो विचार करो, आज राव जी गैर हाजर है, अब चारों ही मिलवरा एक एक कोई हरफ को जो कोई कोई बात। हाँ, जितने टेम पूरी हो जाए खाना करा। जितने अपनी टाइम सभा री हुई है, जो कोई समापति हो जाए। जितने तो कुछ न कुछ चर्चा। अब किन के एवढा ज्ञान चर्चा तो करो। आप देख ने बोलिया, लो सा, बाकीदास जी कवि रे घर में जलम है आपरो। हाँ। एर हमें कहा पहल आप हुई ज करा। जो कुछ न कुछ आप रे जचे कोई शब्द कह दो। अब मांगीदास जी मन में सोची, भाई, आपां कवि रे घर में जन्मे हैं। ए तो मान लो, मुकुट सिंह जी तो है तो चौहान राजपूत है। हाँ, ये क्षत्रिय है। ए भाई, क्षत्रिय है, क्षत्रिय रो मतलब धंधो अलग होया। अलग है, कविता अलग है। ए मांगीदास जी है तो भी मान लो, ए पहली अधिकार कोई नहीं। अब पहल तो आपां ने करणी पड़ी। ने मन में सोचो कि आपां है जो अरे एक हड़प कहवो नी। हाँ। जरा बदला नहीं आप राते के इधर वाह, तो हाँ, हैंग पर क्यों ठेको लियो? बाका आवो बातां करां। आहा। मांगीदास जी बोलिया। काई कियो? बाका आवो बातां। बाका और बातां कर। बातां। और दो कड़ी और मांगीदास जी तो मारो नाम होई। हाँ, लारो छोड़ा है। ए, आप री है मैं तो लारो छोड़ा। हाँ, मांगीदास जी नाम और बाका वो बातां कर। बातां कर। लारा छोड़ो। बोलो साहब, मैं तो मारो नंबर उतार दियो। ए, आगे थे हंभाळो। हमें आगे हंभाळो। वाह जी वाह। जेड़े थर्ड नंबर है जको आई गो आगे दूजे नंबर। हाँ। गुमान सिंह जी रो। हाँ। जरा गुमान सिंह जी सोच लो भाई, हमें ए तो कवि रे घर में जन्मे, पण ए कहियो इतनी बात तो आप ही कहे। हाँ, एक बोल बोलणो। भाई, ए तो आप रो नाम गयो तो आपणे नाम गयो तो आपणे कोई ठीक ना। हाँ। गुमान सिंह जी बोलिया, तजो मान गुमान। तजो मान गुमान। और गुमान सिंह जी नाम हो, हाँ। ए मोय आपरी बैठी बैठी। बस गुमान सिंह जी नाम, तजो मान गुमान। तजो मान गुमान। हाँ, वाह जी वाह। हाँ, अली मेमण जी सा फरमाओ। हाँ। दरबार कहो, हमें आप फरमाओ। तजो अली इश्क, अली मेमण जी नाम हो। हाँ। अरे भाई, आपरी और लार लार बे बे। तजो अली इश्क। इश्क। वाह जी वाह, तीनों यार, तीनों एक एक शब्द। लो दाता दरबार खमा घणी, दरबार दे राजा मोहन सिंह जी, दरबार दे। आ मो तो ज्ञान से चक्कर ली। मोती तो कह दी, चार कड़ी रो ही दूवो है, चार कड़ी रो ही भजन हुया करे। हाँ। और चार ही संसार में बाणी है, परापर सती मदार बेकरी। बेकरी। जो चौथे शब्द में जाओ तो और चीज पूरी हो। हमें थे आप चौथा नंबर आप। हमें दरबार आप जो नंबर है, जो दाता एक हरफ आप कहो तो आ बात है जो आप चार कड़ी चौकड़ी पूरी हुई। चौकड़ी पूरी हो जावे। वाह जी वाह, चंपा। चार चरण पूरी हुई। हाँ। अब वे दरबार कहो भाई, थे को पाछो और पद हूँ बड़ा जोर देऊँ। हाँ। बाका आओ बातां करां, तजो मान गुमान, तजो अली इश्का, इश्का। यार, तजो मान सुलमान। ओलो। ओलो दरबारी बार। मान सिंह जी नाम, तजो मान सुमान। सुलमान। वाह जी वाह, चंपालाल जी वाह। आ दरबार कहो, वाह सा, वाह सा, आज री चर्चा तो बड़ी जबरी। हाँ, में चार चौकड़ी रो दूहो होवे, चार चौकड़ी री बात। भाई, दूहो पूरो तो होई गो। होई गो अपने अर्थ। अबे इनो अर्थ करो के भाई, मांगीदास जी कहो, बातां करां, पण घर भीती करां, पर भीती करां, कोई देश विदेश री करां, कोई जूनी पुरानी करां, नई रचना करां। अब बोलो करो केरी बात? हाँ, हमें बात की है जमाना री। की है जमाने री बात? किण माथे आ बात ढूके? ढूके। वाह जी वाह राव जी। ए, अरे गुमान सिंह जी, थाको तजो मान गुमान, कर गुमान है। माया रो गुमान है, परिवार रो गुमान है। हाँ, कया रो गुमान है। हाँ, धन दौलत रो गुमान है, कई चीज रो गुमान। तजा क्यों गुमान तजा? ए, तजो अली इश्का। थारे करो इश्क बात है। हाँ। भाई, मान लो कि बताओ भाई, बताओ। कौन तो वो नहीं। क्या वो? ए दरबार आप फरमायो तजो मान सुनमान। सुनमान। के कोई चीज रो सन्मान करो। करो, करो। अब बात बच गई। दरबार कहो, एक ने बोलिया भाई, या तो इण दूवे रो होणो चाहिए अर्थ। अर्थ। ए, नींद ना चारूं ही बड़े के जो आगा बोल कोई। पाछा। अरे। हर बात रो सार निकलिया पहली, बात पूरी होया पहली, आपां जाणण रा अधिकार। हाँ, है ही कोनी, अब सभा छूटे कोनी। अबे यां करो, चारूं मिलर इनो विमोचन करां के भाई इस चीज रो लारे अर्थ कोई बण्यो। हाँ, कह तो दियो। हाँ, कह तो दियो, आपां चारूं यार, चारूं आपां अपणे नाम मत कहो, पर हमें इनो अर्थ कोई बणे। अल्लाह। अबे इनो अर्थ बतावे कोण? कोण बतावे? वाह जी वाह। दरबार कहो भाई राजा जोगी, अगन जळ ज्यारी उलटी रीत। डरता रे जो रे परशुराम, जेको थोड़ी पाळे प्रीत। मैं अदाल का अदाला, काना रा काचा, मैं बचना रा बहुत ही हाचा। चाहे कुछ भी वे तो ई बात रो सार निकलिया बिना मैं जाऊं दा नहीं। हाँ, तू उठणी पड़े। हाँ, मैं उठा नहीं, थाने उठ। खाना पीना कुछ नहीं, पहली इस बात रा सार और बाद में कोई दूजी। और सब बातां रे ताळो लागो। अब सब बातों रे ताळो लागो, चारूं जणा बैठा बैठा विरोळ करे, पण बात कठ नहीं और ढूकी को। हाँ, बात ढूके तो वे। कोई तो कहे रामदेव जी बादशाह, हनुमान जी 12 बरसों री रांड आय जावे। तो आठ पोर तो बस मान लो, राव जी तो छुट्टी आठ पोर री। आठ पोर री। राव जी साहब आपरे घरे आवरा, राव जी तो आराम कर लियो है। हाँ। और सुबह दिन उगता जे लागी है, स्नान सपाणा कर महासरस्वती रा पाठ, हाँ। और पूजन करूरा, आपरा ले बेंत री छड़ी राव जी तो दरबार रे। दरबार रे है जको कचेड़ी रे मोयने हाजिर हुया है। जे धरा संभार, जे पावणा रा पाणी, जे वेद कते, जे ब्रह्मा की बाणी। बाणी। राम नाम रसना पिए, सुरसती पुत्र आस का देवे। तो राजा साहब री सभा जुगो जुगी जी, अमर हो जाओ चंपालाल जी। अब जाय राव जी आशीष दिए, पधारो राव जी, पधारो, पधारो, पधारो। मुंडा उतरियोड़ा बैठा। अब चारों ही गिणम कुजड़ो कागलो। पूरी रात 24-12 घंटा। हाँ, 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 अरे दरबार इतो चेहरो फीको। हाँ। अरे आप चारों आप बड़ा बड़ा गुणी मिनख बिराजिया हो। हाँ। ए, ओ कोई बात। हाँ, डुगला बिगड़ोड़ा नहीं कीकर बैठा। यूं कीकर? हाँ। अरे राव जी, आठ पोर हुई है, कोई भोजन, कोई पोर पाणी। अरे मोरे तो आप एक दिन ही गैर हाजिर हुया। ए, चारों ही मो तो एक कड़ी कह, एक जो सवियो दूहो बनायो। अरे बिनो मोरो वर्ष हुयो कोई नहीं है। दरबार कहे भाई कोई बात रो सार निकलिया पहली दूजी चर्चा करनी। हाँ, आगे ज्ञान बढ़े ही नहीं तो फिर आगे बात करनो फायदो कुछ। तो दरबार फुरमाओ, काई चर्चा हुई? तो हाँ, वो क्या ठा पड़े? राव जी थे अठे हाजर को हनी। हाँ। जणा मो चारों ही रळिया। वाह जी वाह। राव जी तो एकले ही हुणाई देवे। पण म्हे चारों जणा बोले बोले है बैठा, जणा मो कह्यो रे भाई चर्चा तो करो। करो के की आगे बढ़ो। जणा आ चर्चा कर, मो एक छोटो के दूहो बनायो। बाका आओ बातां करा, तजो मान गुमान, तजो अली शिका, तजो मान सुनमान। सुनमान। ए राव जी ओ, मो तो मोरे चारों ही मोरे नाव माथे, ओ काले एक दूहो बनायो। अब राव जी मन में सोचियो, माँ सरस्वती ने याद करियो, हे भगवंती माँ, अगर जो मैं कह दो दरबार जबर बनायो। हाँ। जणा सो राव जी री बाट कुण? हाँ, हुणे ही कुण पछे? तो अपनी जाति रो तो पेशो है। हाँ। भाई, माँ सरस्वती री कृपा है। कृपा है। तो आपां तो बनायोड़ी रचना ही हुणाई दां, नवी भी। हाँ, कोई न कोई तो बणी। अब दरबार आप चारों घणे बिराजिया हो, पण दाता म्हारू आप रे कोड़ी बात रो करो। आ कठे वेद में नी, शास्त्र में नी, कठे ही लिख्योड़ी म्हारे आगे कठे आई ज। अरे कोई हुणी नी, कदी देखी नी। मैं तो चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण सब पढ़ लिया, पण ओ था कई दुख दुओ। और सब तो मिले ही है कोई नी। अरे राव जी, यो कोई करो, थे आडे आदमी तो कोई ना घटा सको, पण हूँ जोधपुर दरबार आला मां, बिराजा तीनों ही सखी। हाँ। मुकुंद सिंह जी बैठा, अली बेगम जी बैठा, भोगीदास जी बैठा। एक एक कड़ी मो कही, आ बात काले 8 बजे। हाँ। आप जो को, मैं तो कठी आज तो ही हुणी। हुणी की कोनी, मैं हुणावां, हुणो। तो जरा राव जी, अब घणा रा मान लो मैं हासा, आ म्हारली रद्द, आप वाली मानो सच। सच। आ बोलो जरा बात कयोड़ी है कि नी है, कोई बोले कह दो। कह दो। राव जी बोलिया, दादा, बात तो है वास्तव में, पर बहुत पुरानी बात। पुरानी बात है, आते कई चौका। आज का दिन समय री। हाँ, बात है कोई नहीं। अबे राव जी माँ सरस्वती रो विश्वास ही तो दरबार है, जो थाने टाया ओड़ो दे दे। हाँ। मकदूर है जो हर एक कोई आदमी मान लो दरबार ना। हाँ, दरबार राम बोल रो हरी को। अभी धाकड़ो ही हारे कोनी तो या ओड़ो तो घणी मोटी बात है। तो राव जी जरा बोलो, ओ दो क्यों ही हिसाब रो है? तो वो तो दरबार हमारे बताओ, आप दो करो, अरे हमार हूँ दूर थाने अर्थ बता। वाह जी वाह चंपालाल। अरे राम यार जी, हनुमान जी, राम जी सा, आ राव जी तो भी दुए रो अर्थ बनावे। बनावे है। और सुने। बस सुने। अब देख ने बोलिया, दरबार, एक समय री बात है, 100-200 बरसां पहली री पुराणी बात है, कम सूं कम 200 बरस री आ बात ही को। हाँ, है ही कोनी, और इतनी पुराणी थे बात लाया करतो। हाँ, पुराणी टाइम रे मायने व्यापारी लोग होता। हाँ। बे देश विदेशां जाय अर कमाई कर, हाँ जी। बिणज व्यापार कर, पैसा कमा और कुछ की रस्तो पैदल ही बे आपरा जावता और पैदल ही पाछा आवता। चांदी रा सिक्का होता, नवड़ियां होती, नवड़ी में रिपिया बांध कमर रे बांध लेता। अर कोई दूजो रूप बणावणो पड़तो, व्यापारी रो रूप बणावे तो ठेठ बुगड़ी देख कोई नहीं। बे कमाई कर बापजी, वो व्यापारी पाछो उठूं रवाना हुआ। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन रे मते न चाली है भाई, पलक पलक में। हाँ, इनो विश्वास की कोनी मन। अब कई ज्यूं बा कमाई बी व्यापारी रे ऊभो करी, ज्यूं मन बधबो करी। बधबो करियो। भाई चलो, 7-2 साल तो वो तेवड़ आयो ही जो। हाँ, 100 रा 1000, 1000 रा 5। के भाई इता कर ला, इता कर ला, इता और कर ला, इता और कर ला। वो मन आगे वो आगे ज्यूं बा कमाई ऊभो करी, ज्यूं मन बधबो करियो। वो पर हनुमान जी चढ़ो। ए, जावता पूरा 12 वर्ष कर दिया है। 12 वर्ष होया, मन में सोचियो, बिन विचार करियो मन में। वाह जी वाह। व्यापारी विचार लगायो रे, समझणा रे मिनखां रे, भला मिनखां रे, गुणी मिनखां री, बहुत बुद्धि आळा री बातां बतायोड़ी है कि कई चीजां बेगी जांच करनी चाहिए, कई चीजां में देरी नहीं करनी चाहिए। नारी क्यारी मिंत जल। शास्त्र वेद पुराण। अरे इतरा बेगा हूँ बेगा संभाळिए धान पान जजमान। वाह जी वाह। पण नारी क्यारी मिंत जल। जल। अरे शास्त्र वेद पुराण। पुराण। इतरा बेगा हूँ बेगा संभाळिए भाई धान पान ने जजमान। ए, ज्यादा दूरी पर टेम लगेड़ा। 12 साल हुई है, मैं म्हारी स्त्री ने छोड़ न आयो। हाँ, घर न बार लुगाई। पूरा लारे सुखी है, दुखी है, घणा है, थोड़ा है, हाँ, भाई। रुपया री कमी आई है, घरे। हाँ, 12 वर्ष में कमाऊँ तो हूँ जो मैं हूँ। ए, आगली मारे खने तो है, पर बोल नहीं जा, दे उधर पैसो तो को। हाँ, किता माथे या, किता पुठे या। पाछा घरे गयो उठा। वाह, राव जी, हनुमान जी, सारण जी, इन्हें बार याद आई रे भाई, कवि रे दूहो कह्योड़ो है, बिना लड़ता पहले बैठो। हाँ, बैठो चाहिए, ज्ञान कह्योड़ो है। ए बेचारी स्त्री मन में कई सोची के भाई देखो म्हारो पति, हाँ, भाई कमाई तो जिया जीते ही कराई, हाँ। अब वो धर कूचा धर मंजला, धर कूचा धर मंजला, वो तो रवाना हो गया है। व्यापारी री लेन मार साहब ऐसे हुआ करे रामदयाल जी के 1 पैसे री चीज लेवे तो भी बा। हाँ, परख। भाई मान लो बिनो हिसाब किताब वो सही रखे। रख ले, लेखो जोखो लिखियोड़ो। लेखो जोखो सही ना, भी खर्चे रा पैसा भी रिश्ते रे माई भाई दाल, लूण, मिर्च, आटो, कोई भी वस्तु। हाँ, जो भी खर्चो हुयो। भाई कितो खर्चो हुए? जो वो आपरो कोई डायरी में नोट कर लियो है। जद पैसे री वैल्यू होती, बड़ी कीमत होती। अर पैसे ने बोल बहुत ही एक मोटी बात। आज पहले तो आज ही केवटे तो बढ़िया है। आशा लक्ष्मी है तो केवटे ऊंच काम आवे। अबे बेबो करियो और आपरो खर्चो रो हिसाब लगाबो करियो, रस्ते में बेबो करियो। बेता, बेता, बेता भगवान री कुदरत हुई है, वो घरे ढूक गयो है। अबे घरे आयो तो बड़ी भारी अरदासा हुआ है, बताया। अबे 12 साल कमान सेठ घरे आया। 12 साल आया, माता, पिता, स्त्री, पुत्र, बेटा, भाई, कुटुंब, कबीलो, हगळा ई राजी हुआ। बहुत राजी हुआ भाई। दिन घड़ी दिन भाग। हाँ। देखो, 12 साल बारे मुल्क में कमाई कर, ए राजी खुशी पाछो आपरो कमाई करे पूग गया है। अबे सारा परिवार भेळो होगो। अब सुख दुख री बातों करे। हाँ। ए आपरी हाँ, बेटा। हाँ भाई, घाटे नफे री आपरी बात चर्चा करे। चर्चा। भाई, कड़ी कमाई हुई, कड़ी नहीं हुई, कितनी हुई, कड़ी भाव ताव चलता, कड़ा कई। अब आचार्य जी, राजा मान सिंह जी ने राव जी हुणावे। राजा ने मान सिंह जी ने दरबार हुंकारो देवे, राव जी कहवे। अब कहवे। अबे बा दरबार, बा राव जी है जो करे बे व्यापारी, वो आपरी सुख दुख री तो बातों करतो ही जो। करतो ही हो। उण टेम में शेखा रे मन में बा मिली बोपारी री स्त्री। हाँ, पत्नी। पत्नी। बन बिन बाज चूग बिन हंसो, बिना तुरी उदबाद किसा, खड़ग बिन छतरी लज्जा बिना स्त्री, पति बिना सिणगार किसा। अब वा स्त्री होची, वा भगवान 12 साल पति आया है। हाँ। चित्रे न्हाय धोय अपणा आछा कपड़ा आभूषण पहर। 16 सिणगार कर। 16 सिणगार सजिया है। वाह जी वाह। दिन घड़ी दिन भाग भाई अपणो पति राजी खुशी आज घरे पूग गया है। अब ले बे और मन में सोच्यो, बैठा बैठा टाइम बतीत होवे कोनी। आपां पाणी लावणे जावां, जित्ते टाइम पूरी हो जाई। अब बेवड़ो ऊंचाई माथे, तालाब रे माथे, पुराणी टाइम रे मांय पाणी री बहुत वैल्यू होती। वैल्यू होती है, पिणघट चालतो। पिणघट चालतो, पूरे गांव री लुगायां माथे बेवड़ा ऊंचियोड़ी, ए तालाब माथे जाय, तीर माथे बैठ, छाण में पाणी बाहर कलश, आराम हूं आपरा लेन घरे आवती। पहली रो पुराणो रिवाज ही ओई हो, अबे तो पाणी साधन ही ओई हो। ओई साधन हो। ओई साधन, तालाब कुआ। अब सेठाणी तालाब रे माथे ऊंचा जे झूल रे, बे साथे लुगायां बेवे। हाँ। अर से बा बोपारी री स्त्री खड़ देतरी वा आगे। हाँ, वो 16 ही सिणगार करियोड़ी छमम। हाँ, रिमांग झिमांग, रिमांग झिमांग, हाले सिया, घड़िया थारे लारे हूँ हालूं। आम काम लोथड़ी, पराग साग दादी, उतर रो बाजे, पिछले लुळ जाए, चौपायो बाजे तो टुकड़ा टुकड़ा हो जाए। अब इणे वदरी गोरी आवणी तीजड़ी आबेरी बीजली, अरे वा झीलो रे बेवे। बेवे। आगे रस्ते में गली रे मायने 10-20 बूढ़ी बूढ़ी लुगायां बैठ। 70, 80, 90, 70, 80, 90 रे लगभग री। 60 सब बारे ही। बारे। पोता पोतियां ने रमावे, बुढ़िया बैठी बैठी हत्या करे। अब एक चातरंग लुगाई, बहुत लक्ष्मी लुगाई, बा परस्या करण वाला, बिण बोपारी री स्त्री री, बिण है जको हाली परस्या कर। हाँ, पर लुगाई जात लुगाई री परीक्षा क्यों नहीं करे चंपालाल? अब बा रामदयाल जी परस्या करी रे 20-30 लुगायां बेवे। बेवे। एक आज को बोवाड़ी बेवे। हाँ, इनकी चाल और लागे। इन्नी वाइड़ा यूं की करे। हाँ। इन्नी कुछ नजर की डावाडोल लागी। जेड़े दकाई भाई, एक अपणे दिमाग में ही है, एक बड़ा लाड लियो री। हाँ, पूछो तो खरी। पूछो एक तो भाई, अपणी मीट पितळ भी जावे। हाँ। बा बूढ़की देख बोली है, भाया, देखो वो जाजो झूलरो आवे तालाब कोनी। हाँ, पिणघट रो। पिणघट रो। तो भाई, मैं एक मांय पीछे चाल रही है, बहुत अच्छा नवा कपड़ा पहने, चमकीला कपड़ा पहने। हाँ। इण बोवाड़ी रे मने कुछ है जको फर्क। भाई की चालण में फर्क लागो। फर्क लागो है। थाने ही लागे, मने ही लागे। एक तो मने लागे, थाने ही। हाँ, थारी राय तो रखो। इयां जको लकड़ी थे है जको परस्या तो जरूरी करो। आ सुरता है, यूं ऊंची की तरह। हाँ, शिखर में गाड़ियोड़ी सुरता। माथे तो बेवड़ो। माथे बेवड़ो, देखे आकाश में। तो भाई, आ कारण कई है जो थाने मैं पूरी बात बताई दूं। हाँ। सिर पर माठ, माठ पर गगरी। गगरी। ठमक चाला चले है पिणियारी। पिणियारी। मैं आंधी नहीं कोई दीसे डंबर, आ किण कारण धड़ जोवे अंबर। अंबर, कोई मैं नहीं आंधी नहीं। हाँ, हमारे कोई आंधी। हाँ, माथे तो माठ 20 लीटर रो। हाँ, इतू तो बदन है माथे। ऊपर भळे एक चरी। ए भळे बिल ही सुरता और ही। ऊंचो देखे मैं कोई आंधी। बोलो, आ कोई कारण है जको थे भाई हगळी आप आप रे समझ री। क्या बारे बा चंपालाल, श्रृंगार रस री बात है। अरे रामदयाल जी, खरा भरोसा भगवान रा, मोटा नाम ईश्वर भगवान नारायण ना लीजे। अब वे लुगायां आप आप रे समझ री। हाँ, है नहीं कई। भाई ठेठ आई तो पूछ ही लेवा। हाँ, पण आगे भाई ने पतो लगो। कुछ तो भगवान अपन में बुद्धि दी है भगवान, तो कुछ तो समझ अपन में ही है। अब कोई देर बोली नहीं थकी झोली वो हेठी पड़ी जो कोई नस दुखे है। नस दुखे है। कोई कहो हॉयली उतरी है। हाँ, नीचे देखी जको। अब वे अलग अलग आप आप रे पे दिमाग री हगळी बातां। कोई की इडने ऊपर हली आएगी। कोई की कहो, कोई की कहो, कोई कहो इने बदन हावे कोई नहीं। हाँ। अलग अलग शब्द री कही, जिते में लुगाई रो चूतड़ो चूतड़ो है। कने आय गयो। अर कने आयो, के बा के बेटा, बींदड़िया, मैं थारे कोई रे दादी आऊँ, काकी आऊँ, कोई बड़ी आऊँ, अलग अलग। हाँ बेटा। हाँ। थे मारे कोई पोते री बहू हो, कोई मान लो अलग अलग पड़पोते री बहू हो। पर बेटा, देख, श्री भगवान ऊपर है। मारे थोड़ी एक शंका हुई है, मारी थोड़ी बात शंका तो थोड़ी दूर है। हाँ, थोड़ी बात री पूछां, हाची हाची बताओ। हाँ, अबे बेटा, थने पूछ्यो, मने मार्ग ला दी, ई मने मार्ग ला दे कोई नहीं। मैंने हाथ जोड़ कह्यो, भाई सासू जी, आपरी अच्छा में फुरमाओ, कोई बात हुई। हाँ, थे पूछो और मैं। के बेटा, मो करी के सिर पर बाढ़, बाढ़ पर गगरी। गगरी, इतो भार माथे। इतो थारे माथे वजन। वजन। ठमक चाल तू चले है पणियारी। पणियारी। बड़ा उगा भी सारे शरीर में बड़ा लगे। हाँ, वे पग तो यूं में। हाँ, हाली में बोले फर्क लागे, थारे ठमके में फर्क लागे। हाँ, वाह जी वाह। आज बहुत ऊंचो में चल दे रे भाई। उगोड़ो लोग रे। चले पणियारी और मैं आंधी कोई नहीं दिसे अमर, कृपाण तू जोवे अंबर। अंबर, आकाश। ए बेटा, थारी तो भी तो बदन पड़े भी थारी सुरता। आकाश में। वा समय होती रामदयाल जी हनुमान जी, वा राम जी साथ झूठ बोलता कोई। अरे। हाँ, बात हाची हाची बता। हाँ, अगर आदमी ने खत्म होणो लड़ाई करतो कि भाई खत्म होणो है, तो वो एक शब्द झूठ बोलतो ना, शरीर है जो छूट जाता। ऐसी मतलब समय टेम ऊंची तीन ही युग है। हाँ। सतयुग, त्रेता और द्वापर, यहाँ चीज चलती आई। हाँ, सत माथे चालता। बाबा, एक शब्द कूड़ नहीं बोल। बात रा बेटा बेटा। चलो वे अगर बोलिया सासू जी, अब या है, आप रे आगे बहुत झूठ बोलीजे कोनी। अर नी मैं झूठ बोलणो चाहूँ। चाहूँ। क्यों मैं मारी काया रो क्या वास्ते नाश करां। तो बेटा, तू हुवे जो बात बोले, कह दे, एक तो शरीर में खामी है, कोई कमी कुछ न कुछ है कि नहीं तकी रहोगी, कोई है। हाँ भाई, कोई शरीर में कसर है। जरा दरबार वाला मान सिंह जी, अब वासे, व्यापारी री। हाँ, लड़की बा। हाँ, पत्नी बा बोली के जो कारण है वो मैं अपने बताऊं थाने। जरा बा दरबार बा कारण बतावे। वाह जी वाह। कलकत्ते से साहिब आया, सब मिलिया, पर मैं मिलन नहीं पाई। वाह जी। मारो पति कलकत्ते से कमाव ने गयो। 12 साल में आया। पूरा 12 साल होगा। अरे 12 वर्ष हूँ आज घरे आया। अब मेरा माता पिता कुटुंब कबीलो सब है, पर मैं मतलब मिल सके, पर मारी मिलने की मार समय। हाँ, समय है। पहले मुरियाद राखता। मैं मुरियाद राखता भाई, मान लो माता पिता रे देख तो आज तरी बात नहीं करता, बतलावता नहीं, मतलब आज तरी मकान पर बे अलग समय रो मान सम्मान। वो मान सम्मान तो वो समय रो। वाह जी वाह। जब इन्हें ठा है कि भाई पहले आप मैं पति अपणू बात नहीं कर सके। हाँ, परिवार कर। तो भाई आप अपनो जित घराणो धंधो कर ला। कलकत्ता से साहिब आया, सब मिलिया, पर मैं मिलन पाया। गिरी बेर में सिरज छुपावे, तो इन कारण दल अमर जो। जोवे। हे सासू जी, ओ सूर्य भगवान सुमेरगिरी पर्वत रे मांय आपरो छिप जावे। छिप जावे, आडो पर्वत आ जाए। हाँ। आप तो एकदम अंदर हो जाए। 3 बजे रे बाद में मैं मारे पति हाँ, कोई सुख दुख री दो बात कर सका। कर सका, हाँ। पहली मारी समय है कोई नहीं। हाँ। जरा मैं सासू जी आप रे झूठ नहीं बोलूं, मैं दिन में देखियो के भाई ना कोई कितो है। दिन रियो है। एक गेड़े हूँ बच जाए, एक दो गेड़े हूँ। बद। वाह बेटा है, अब आने मतलब आएगो, अब थे थोड़ी बेटा ये मत बाहर है, थे थोड़ी। घरे जा। अब दरबार बात तो घरे गई। हाँ। घरे जार अपना खाना भोजन दूजा बनाया है, वो पारी रे लड़के ने अच्छी तरह जिमा जुटाए, अब समय हुई, आपरा महल रे मोयने गया। व्यापारी ना आपरी जोड़ बाकी सब मिलावड़ी। हाँ। रास्ता में कितो खर्चो? हाँ, कमाई जो तो अगले आपरा माता पिता ने तो पत्कार दिए। और भाई माता पिता 12 वर्ष में कमाई करी, 12 वर्ष बाद नोली खोल मुड़ी बाबा ने सुप्रत कर दिया, मते करियो। अब खर्चे रा पैसा रिया। हाँ। लारे, जिको ने मैं काई कोई कोट पहन ले, सर्दी री मौसम में, हाँ। एक चोली जिको बाबा रे मैं एक हाड़ो जो उतर गई है। अब वो जोड़ लगावे जिको बा चारों नी भी जोड़ में कम पड़े। कम पड़े। से भोपाजी मन में विचार करियो रे बात कोई। चारों नी आ भोंगी कठे। अब तो 1 पैसा री चीज तो लिखी, 2 पैसा री लिखी, आने री लिखी, चारों नी लिखी। हाँ भाई, चारों नी जावे कठे। हाँ, चारों री भूल क्यों आ रही है? हाँ। अब वो महल में सूतो, सूतो, सूतो ही भी चारों नी रे चक्कर रे मोयने। चिंता होगी। चिंता रे मांय लागोड़ो और बा मोलो मन में बा यादगिरी करे भाई, चारों नी खर्ची कठे। शेर भोपाजी री बा स्त्री आ पिंड करे खड़ी होगी। खड़ी हुई। भाई पति आपां ने आज्ञा दे। हाँ, तो अब भाई जरा आपां पिंड करे बातें। बैठा हुक दुख री बात करां। अबे बा तो वो भी बाड़ धोवे, ओई सुरता जको बा चारों नी में लागोड़ी। चारों नी गी कठे। अबे दरबार आप को के मौका ने कही। हाँ। आ बात आ पर बांकीदास जी कही, कोई कुंवर सिंह जी कही, कोई अली मोहम्मद जी कही, नी कोई दरबार बात बोल थे कही। आ बात पुरानी। आ बात अब बात सेठाणी कही। सेठाणी। अरा, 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 दरबार कयो रे, चारों मौजूद बैठा। अरे खाले मन जोड़। अरे खाले मन जोड़ जोड़। जोड़ जोड़ बणाई। यार देखो, राव जी को दोष है, पर सारे बात मेल दी। हाँ। यार बात नहीं है, सही है, मैं जो दूर तो ही तो बात कही जो सही थी। हाँ। पर हमें ठा पड़ी, अब क्या बात से कही? क्या आज तक कही? क्यों कही? क्यों कही? जरा आते अपन ठा पड़ जाई। राव जी बोल्या, राजा दरबार मोहन सिंह जी ने घणी खमा दाता, अब ओ आप कयो जको दूवो बा सेठ। हाँ, थे को कयो नी, सेठाणी रो। सेठाणी रो दूवो है। हाँ, दरबार थे धणी मत बणो। आप इने धणी मत बणो। बाकी तो ओ दूवो तो बा सेठाणी ज केवे। हाँ, थे यूं आप छाप मत लगाओ। अरे देख रे बोलिया रे, आ कोई बात राव जी, आ कोई कही। पण अब बाकी तो जी ने कठूं लाई। अली मोहम्मद जी ने कठूं लाई। हाँ, गुमान सिंह जी। गुमान सिंह जी ने कठूं लाई, राजा मोहन ने कठूं लाई। हाँ। जणा चार है। जणा चार है तो कोई बात सेठाणी और कही। है कोनी। अल्लाह, देख रे बोली, मेरे व्यापारी ने वास्तरी केवे। बाजी बारा। घणी दूर बा मान लो, आडी के पते वो बोल तो नहीं दीजियो। जणे दरबार, अब वा सेठाणी बोले। बोले, बोले। और आप नहीं कहो, और अब वा सेठाणी कान मत केवे। केवे। बांका मत हू रे ऊठ बातां कर। बाजी बा। ए बेटी रा बाप, कोई बांको हूरो पड़ियो है, पिटक रे बात। 12 साल में आयो है, 12 वर्ष में आयो और बड़े ही तू तो है तो गुमगामी। हुक दुख री बात तो करां। ए बांकीदास जी कौन? हाँ, वो सेठ बांको ही होड़ो। सेठ बांको हूँ, मैं फिल्म मत हूँ तो। चिंता में लागोड़ो। चलो बेटी रा बाप, कोई बांको एवरो हूँ तो है के। बांको मत ऊठ बातां करार, तू तज दे मान गुमान। हाँ, ए रुपया लायो जो कोई थू बा नोड़ी भरियोड़ी थारे माँ बाप ने दी दी। हाँ। थू जाणे के मारे जड़ो कमाऊ बड़े कठे दुनिया में ही है कोई। तो गेला दुनिया में बड़ा बड़ी है। माया रो कोई गुमान है कोई नहीं। आ तो उती रेवे, जावती रेवे, आवती रेवे, घटपत उती। अरे, कणे खन्ने, कणे माथे। हाँ, ए गुमान सिंह जी कहीं को नहीं। हाँ। तदो मान गुमान, ए बा को कयो नहीं। बिन कयो कि थने कोई माया रो गुमान है के? हाँ, बा नोड़ी लायो और मत दे दी माँ बाप ने। माँ बाप ने, अगर थने गुमान हो, मैं उड़ी तो पैसा कमाऊं। हाँ, अच्छा। बांको मत ऊठ बातां करा, तू तज दे मान गुमान। गुमान। ए, तज तो पल पिया इसको। इसको, हाँ, मैं एक भाई, ए, अली में कुछ कोई नहीं, बिन कयो कि भाई, अगर जो कोई अपने लोग लुगायां रे आज लारे कोई भी चाहे भाई कदे भाई कोई चूक ही क्यों रे कदो हरफ कहे तो पति आप क्षमा कर। कोई इसको बात ही है। हाँ। चाहे बोलो, बोलो कोई नहीं तो इनो कारण कोई। अरे। तो बोल जी, इन कारण बिन कयो कि वो लार तो इसको बात ही छोड़ दो। ए हमें आगे प्रेम री रचना। बच्चो। बांका मत ऊठ बातां करा, तू तज दे मान गुमान। गुमान। तज दे अली इसका, मारो करे नी पीव सुनमान। मान सम्मान, अरे। ए दरबार राजा साहब, आपको अली बिन स्त्री कयो भाई पति, हाँ। मारो मान सम्मान। हाँ, अधिकार। मैं थारी स्त्री हूँ, तू मारो पति है। इन वास्ते मारो सम्मान कर, मने आवाज दे। ए आपा स्त्री पुरुष आपणी सुख दुख री बात है जो। हाँ, 12 साल को दुख सुख की बात करे। जलो जावतार वो शेर है, मने भोपारी ने तो बात चारों वाली बात चिंता छोड़ दी। छोड़ दी। स्त्री का और बात है, हमें बड़ा पहचान रहा। अरे। तो दरबार, आ वार्ता, आ रचना हुई है, थारे कह्योड़ी है कोई नी। हाँ। अर आ सेठ री लड़की को दूहो व्यापारी बेटी ने कह्यो। जणे ओळा ने दरबार कह्यो, घणाराम राव जी कह्यो, हाँ। पण बापू आप ये लगाई दी, बरोबर बात ने ठाए ढुकाई दी, जको हमें मैं आप वाली राखो, हाँ। अर वास्ते में आप बरो। हाँ, आप सरस्वती पुत्र हो जो ठाए लगाई दी, कही तो मैं आपणे धणी हम घणी नी कही, पण आप मानो ठाए उठाए, हाँ, लगाई दी। लगाई दी। अरे। जरा बात है जको सही। वाह, जाम जी, वाह रे। बस। बस। जाम जी, हाँ। बहुत बढ़िया अच्छी बात सुनाई और अच्छी हनुमान जी थे उनी।